लाजलुचन खल लागुच के ने हे दुकान पर सदा सर्वदा खाली पिला मोर रही थी हेने जाय करते पान खाउछु हेती लागी तो मोके भारी भल लागती गो हे दुकान के पान खाई जीवा लागी अरे पान खाई हां खेतर कबर बाहले पड़ी छे तते पान खाइबार धंदा लागती नहीं इमा सातरी तो फिल्म काना करबी गो अरे बाकी खेतर कबर नहीं कोले हमर पेट कोना चलबा नहीं तो नहीं और तो फिर तते सदा सर्वदा पान नहीं हेले आरती बची नहीं पारना मार स्वामी जे मेरे कमौचन के मालती काय चिंता ए मालती मैं पान खाइबा लागी जाईसी मनुष्य कमो जे कि धान बिकी बिकी पान खाउ चुके जाने केता কথা নাই কইবো আর কেনটা কথা কইবি আমি যদি দিবি नहीं चली बजे केनता करबो हेला ई डंगा तालर कुरे जपा मौकुचरे आजा मन लगाई करम कले दुख नहीं मारे पास गा दुख नहीं मारे पास ए मती ई चासी घरर पिला मुही रे मती ई चासी घरर पिला मुही गा ई चासी रक्ते गढ़ा सरी ई चासी रक्ते गढ़ा सरी चास काम करी दिन देव गढ़े नाची डेगे करे समय बिताबा कि यार किछि काम करबा देखु पेल जाई अना खेला हे पटे खेतर कबार करी अरे मती ते मुडा हिरर माटी के चकेले तो दी जाई करे कांदुल रो पूरे बाईडी इमा मते भी खेते काम करबा के पड़बा बाबा रे माजन घर जी खेत को बाकी काम बोल खेत ने काम करबा के मन नहीं मारबा मते आजी खेत के जीवा लगे टिके भी मन नहीं ए तोर बुआ मा घर नो हलिया गोटे आनी थी तू से काम करता तू बसी थी तू खेती लगी मते आन लो के हां बेसी भाषण नहीं मारनो समय जाई अनेक हलाना ए बुझ जाउ छी खेत के तू बासी मुठे मोर लागी आन से भी ठीक अछि गो ए सुनु छी का फेजरा चटनी गोटे बाटबू हेती ने धनिया पत्ता टिके डालमु इमा हां आउरी फेजरा चटनी के धर कर आस से भी ठीक अछि गो मुई जाउ छे से हलिया भाड़ी असे लपाटी के धरी आंगा हां ए ताले आनी तो से पानी बोतल भी धरी कर जा हां आन ए माइजी के खनिया कहले खनिया बुझु छे काना करी मुई बुझेबी ए चलो जल्दी टिका आस भोग बेसी लागु छेगा ठीक अछि गो समय आसो तमर पछी आसु छे ठीक अछि मैं जाउ छे तू मोर पछे पछे बासी नहीं कर आस हां ठीक अछि ते भी ठीक अछि गो
হয়েছে বলছে রে মরখানা এটা তো বিরা মাল বাবু মাল আর কেনতা দিবা কাদ ছাড়ি যাচ্ছে বাবু এইটা কি রে এটা হচ্ছে সে মঙ্গলুর বহা বাবুর বাবা হ্যাঁ এ মা 8 দিন পর আহিছি আনিছে বাবু মার কসম ওই ছাকাস আছে এ মা বাবু তোর লাল সাজে থিপুছে মোর নিজ থিপালে ওর লাল থিপি পড়লা দেখলা কে ବାବୁ ତା ଦେହରେ ଯେମିତି ଟଚ୍ ହେଲା ପରଠୁ ମୋ ଦେହଟା କେମିତି ସର ସର ହେଇଯାଉଛି তেরকে ভঙ্গা ବାବୁ କେମିତି ଗଲେ ତାତୁ ପାଇବି ইয়ে মা হেটাকে পাবা লাগি ବାବୁ এই তোর না ফুল ছিলে কে চিন্তারে থানো ଓହୋ ମୋ ବାବୁ ପରି କିଏ ହବ হে মঙ্গলু হে তার মনুষ্যবার ক্ষেতকে কাম করি যা କେତେ হ্যাঁ হে টুকিল বাসি বহনা বই করি হবা না ବାବୁ হ্যাঁ ତମେ ସତ କହୁଛ এবে এই লোক বসিরি মু ଠିକ ଅଛି ବାବୁ ଚାଲ ଶୀଘ୍ର ଯିବା ଅପେକ୍ଷା କରିବା ନହେଲେ ଚାଲିଯିବ হে টুকিল কে দেখবো হে বাটে ফেট পেমু না ହଁ ବାବୁ এই নালে ছিলে তুই খালে মুই নালে তুই খালে মুই নালে বেলে মুই টিকরাতি আছে ମାମୁଲୋ ମୋ ମାମୁର ତୁଣ୍ଡ ସୁତୁଣ୍ଡ ହେଉ চারে ধন চাল ଠିକ ଅଛି ମାମୁ ଚାଲ ଯିବା হ্যাঁ